छोकिरी केरु आहे? बाबा साईं ही रज़िया आहे, रोल नंबर ते राब्तो थियो। हाणे ही घरां निकिरी आई आहे, असां कोर्ट में निकाह कयो आहे। बस कर बेगरत, मां सब कुछ समझी वियो आहियां। तोखे या जुरत कीअं थी पराए नंग खे घरां भॼाइण जी? बाबा तव्हां पहिरियों अदा दिलदार जी ॻाल्हि त ॿुधो। मूंखे कंहिंजी बि ॻाल्हि न आहे ॿुधणी। चओ पंहिंजे कमीने भाउ खे त हितां हलियो वञे। बाबा साईं जेकॾहिं अधु दिलदार इंसान निकाह करे आयो आहे त हाणे ही असांजी इज़त आहे, हाणे रहण ॾियोसि हिते, किथे वञी धिका खाईंदो बाबा? हा बाबा रोशन सही थो चए, अदा दिलदार हिनखे ज़बरदस्ती कोन खणी आयो आहे। इहा पाण पंहिंजी ख़ुशी सां आई आहे। ही हिक ॿिए सां प्यार कंदा आहिनि। इहो प्यार न पर गुनाह आहे, गुनाह। का बि छोकिरी जॾहिं पंहिंजे पीउ माउ जो घर छॾींदी आहे त उनजे माउ पीउ ते पोयां छा गुज़रंदो आहे, इहा शायदि तव्हांखे ख़बर न आहे त ही समाज वारा उन्हनि सां कहिड़ो असरु कंदा आहिनि। ऐं बिरादरी वारा उन्हनि खे ताना ॾेई ॾेई ज़िंदा ई मारे छॾींदा आहिनि। पर बाबा साईं मुंहिंजो पीउ लालच में अची करे मुंहिंजी शादी हिकु पोड़े सां पिया कराइनि। मां मजबूर थी करे पंहिंजो घर छॾे आई आहियां। इहो तूं कूड़ थी ॻाल्हाई। माउ पीउ कॾहिं बि औलाद जे लाइ बुरो न आहिनि सोचींदा। बाबा साईं रज़िया उन्हनि छोकिरनि में न आहे, ही सुठी आहे, इन जा पीउ माउ लालची आहिनि। बाबा साईं जेको थियणो हुयो सो त थी वियो, हाणे छॾियोसि खणी इन ॻाल्हि खे। हरगिज़ न। जेको ॿिए जी इज़तुनि में नज़रूं विझंदो आहे न उनजी पंहिंजी इज़त बि सलामत न आहे रहंदी, छो त ख़ुदा वटि इंसाफ़ आहे। बाबा साईं मां कंहिंजी बि इज़त में अखियूं न विधियूं आहिनि। रज़िया मूंसां प्यार कंदी आहे। जेकॾहिं रज़िया मुंहिंजे करे घर दर माउ पीउ छॾे सघे थी, बाबा साईं आऊं बि रज़िया जे करे कुझु बि करे सघां थो। मूंखे ख़बर आहे त तूं इश्क में अंधो आहीं, तोखे हाणे कुझु बि नज़र न ईंदो। अड़े जंहिं पंहिंजे माउ पीउ जी इज़त न रखी तुंहिंजी वरी इज़त किथां रखंदी? निकिरी वञ मुंहिंजे घर मां, हलो वञ। बाबा अॼोकी राति रहण ॾियोसि, हाणे त राति थियण वारी आहे। ही हिन महिल केॾां वेंदा? मां हिकु मिंट बि बर्दाश्त न कंदुसि। बाबा जे इहा ॻाल्हि आहे त पोइ असां हलिया था वञूं। अच रज़िया।
ख़बर पई आहे त मूं ते 99 केस दर्ज थी विया आहिनि जिन मां हिकु बि सचो कोन्हे को। जेका बि वारदात थिए थी सम्झ त असांजी गिची में फिट आहे। हाँ अदा, कल अखबार में लिखियल हुयो दादन जे टोले में औरतूं भी शामिल आहिनि। मुख्य ते इबरत वठी वई। यार जवान फुरू कन तभी ठीक आ, पर जेके औरतां फुरू कन थियूं उहे भी असांजी गिची में। अदा हाणे का बरसात पई या तूफान आयो, पोइ बि माण्हू चवंदा दादन जो ई कमु आहे। मां सम्झां थो त मूं वारी ॻाल्हि बि तव्हां कोन सम्झी। कहिड़ी ॻाल्हि अदा, तव्हां बि सुगड़न वारियूं बुझारतूं शुरू कयूं आहिनि। भाऊ दादन तूं त यार सुगड़ हूंदे, पर असां सुगड़ न आहियूं। असां सम्झंदा आहियूं सिधी रांदि सोटे जी, ओए भले ॿेड़ी ॿुॾे खोटे जी। कॾहिं क्रिकेट मैच ॾिठी अथव? यार दादन जॾहिं साध हुआसूं त ॾाढी ॾिठी हुई, पर अफ़सोस इन ज़माने वारनि अलाए किथे जो किथे पुॼा। हाणे साईं ॿुधो वाली गुल जी राम कहाणी कननि ते ॿुझा रही वियो, न त विझदो मथे में सूर। अरे आशिका, तव्हांखे दिलि जूं ॻाल्हियूं ॿुधाए दिलि जो भार हल्को कंदो आहे। यार मां त आशिकनि जो ग़ुलाम आहियां। ओए भले तव्हां अली गुल खे न ॿुधो, पर मूंखे उन जी ॻाल्हियुनि में मज़ो ईंदो आहे यार। भल भाऊ, कहाणी मुंहिंजी तव्हां न ॿुधो, पर भाऊ दादन को पुछो त अॼु कीअं इनखे क्रिकेट यादि अची विया। भला झंग में कंहिंसां मैच रखंदो था? यार ॻाल्हि क्रिकेट जी बि न आहे, ॻाल्हि इहा आहे त मूं ते पूरी सेंचुरी केसनि जी थियण वारी आहे। सेंचुरी 99 केस हिते झंग में अची लिकी वेठा आहियूं, पोइ बि केस मुंहिंजे मथां मरींदा था वञनि। हाणे मां बि सोचां थो त छो न शाहिद आफरीदी वांगुरु अहिड़ो त छक्को हणां जो सॼी दुनिया में बूम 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 थी वञे। भाऊ इन ही शाहिद आफरीदी हाणे सिर्फ़ नालो वञी रहियो अथई, हाणे टायरनि जी हवा निकिरी वई अथसी। अच्छा, चइबो त माना वॾे ग्राउंड ते छक्को हणो। भाऊ दादन मस मस का दिलधारी अथव। मां त सम्झो आहे भाऊ दादन कुराड़ो थी वियो आहे, मगर अञा दम अथसि। यार पोड़ो त न आहियां थियो, पर वक़्त ऐं हालात ॾिसी सब्र कयो अथमि, पर ही दुनिया सब्र करण बि नथी ॾे। त पोइ ठीकु आहे, माशा अल्लाह, जेकॾहिं लिखियो मंझि निराड़ त कलम क्याड़ी न वहे। अदा यूसुफ ॿ टे ॾींहं थी वञनि, मां ॾिसां थी त तूं परेशान आहे। छा ॻाल्हि आहे अदा? अदा को ॾुख सूर आहे त मूंखे ॿुधाए, कहिड़ी ॻाल्हि आहे? न अहिड़ी का ॻाल्हि न आहे। हिकु छोकिरी मां सां फ़ोन ते ॻाल्हाईंदी, उनजो नंबर हाणे बंदि आहे। रज़िया नालोसि, इहा परेशानी आहे। अदा हिन में परेशानी वारी कहिड़ी ॻाल्हि आहे? अॼुकल्ह मॉडर्न दौर थो हले, उन खणी सिम मटाए छॾी हूंदी। हुन सां फ़ोन ते ॻाल्हाईंदो आहीं या का ॿी ॻाल्हि आहे? यार ॿी ॻाल्हि आहे, तॾहिं त परेशान आहियां। अदा ॿी वरी कहिड़ी ॻाल्हि आहे? मूंखे त इन ॻाल्हि में शक थो थिए। शक न आहे सौट, पर पक सम्झ। सौट जी दिलि हुते आहे, पाण वटि ख़ाली बोतो आहे। पर अदा उनजो नंबर अचानक कीअं बंदि थियो? उन करे त परेशान आहियां। मूंसां वाइदा कया आहे त मां तोॾे ईंदसि ऐं पाण लव मैरिज कंदासीं। अॼु चोथों ॾींहुं आहे, मूंखे चई त मां कलाक खन में घरां निकिरां थी। मां इंतज़ार में हुयुसि, कलाक खां पोइ कॉल कयमि त नंबर बंदि थो वञे। ख़बर न आहे अलाए छा थी वियो। सौट दिलि जाए कर, हला कंदो राब्तो थी वेंदो। अदा हाणे कॉल अची न त मूंसां ज़रूरु ॻाल्हाए जाओ, मां बि पंहिंजी भॼाई सां ॻाल्हाईंदसि। हा तोखे मूंखां बि वधीक तकड़ आहे मुंहिंजी शादी जी। चए थी त मुंहिंजी शादी जल्दी थिए, पर तोखे घर खां ॿाहिरि न कढंदुसि। अदा मां तुंहिंजी हिन सोट सां शादी कोन कंदसि। हा वारो अच्छा, हाणे असां हमारा आहियूं। कुछ को न कर,
रब जोड़ी सलामत रखंदो पंहिंजी सदा कंहिंजी परवाह नाहे आहे राज़ी खुदा उल्को न कर कोई तुझको न कर रब जोड़ी सलामत रखंदो पंहिंजी सदा कंहिंजी परवाह नाहे आहे राज़ी खुदा उल्को न कर कोई तुझको न कर रब जोड़ी सलामत रखंदो पंहिंजी सदा कंहिंजी परवाह नाहे आहे राज़ी खुदा मसलो ही ना है हर वक्त मिलदासी गॾिजी बि घुमदासी दिलदार दुनिया ही हीला हलाए उल्को न कर कोई कुट को न कर रब जोड़ी सलामत रखंदो पंहिंजी सदा कंहिंजी परवाह नाहे आहे राज़ी खुदा कुर्बान तो थी कयामा सिक सा मिले सिक थी बोली इहा हिक थी बोला करे तो सागन जी रहा उल्को न कर कोई कुट को न कर रब जोड़ी सलामत रखंदो पंहिंजी सदा कंहिंजी परवाह नाहे आहे राज़ी खुदा कुर्बान कोला जी कोल करे पहजा सटा कुर्बान कोला जी कोल करे पहजा सटा बाकी चलियूं ता खुदा ते असां बि दुश्मन दा पाती दा आडो न छलईंदा थी को सणाई दुआती कयामा उल्को न कर कोई कुट को न कर रब जोड़ी सलामत रखंदो पंहिंजी सदा कंहिंजी परवाह नाहे आहे राज़ी खुदा उल्को न कर कोई कुट को न कर रब जोड़ी सलामत रखंदो पंहिंजी सदा कंहिंजी परवाह नाहे आहे राज़ी खुदा उल्को न कर कोई कुट को न कर रब जोड़ी सलामत रखंदो पंहिंजी सदा कंहिंजी परवाह नाहे आहे राज़ी खुदा बाबा तव्हां इहो सुठो नाहे कयो अदा दिलदार अलाए कहिड़े हाल में हाँ अदा नंबर में बंदि अथसि अलाए को मसइलो न दरपेश आयो हुजेसि
बसि अदा बाबा खे छा चऊं, हिकु त पराई छोकिरी बि कढियो अथसि, अलाह ख़ैरु कंदो। मूंखे ख़बर आहे हुन ॼाणी वाणी नंबर बंदि कयो हूंदो, डिघी यारी अथसि न, कंहिं न कंहिं दोस्त वटि रहियो हूंदो वञू। बाबा तहारे वक्त वारी यारी थोरे आ, हाणे हाणे तो रुगो चाहे वारी यारी आ। बाबा चाहे वारा यार कहिड़ी वफ़ा कंदा बाबा? चांहि वारी यारी जो पर साल नतीजो ॿुधो हुयो न। जहांगीर वारो छोकिरो पंजाब मां छोकिरी वठी वञी रहियो दोस्त वटि, उन वरी छोकिरे जो सिर गुम करे छॾियो ऐं छोकिरी वरी पाण फॿाए वेही रहियो। यार बसि कयो, मूंखे घणो परेशान न कयो। दिलदार तव्हां ॿिन्ही खां मूंखे वधीक प्यारो आहे। मूं त हुनखे इन करे दड़का ॾिना त शायदि हू मुड़ी वेंदो ऐं छोकिरी वापसि कंदो। मूंखे कहिड़ी ख़बर त हू वाकई हलियो वेंदो। हाणे पुटु हुनखे ॻोल्हे फोले मोटाए अचो। बाबा तव्हां सच था चओ। अचो अदा रोशन, अचो अदा खे ॻोल्हे अचो। हलो अदा। रज़िया तू परेशान त न आहे? न मुंहिंजा जानी, मां परेशान छो थींदसि? तू घबराए न रज़िया, महिनत मज़ूरी करे तोखे हर ख़ुशी ॾींदुसि। न मुंहिंजा जानी, जॾहिं तूं मूंसां गॾु आहीं त इन खां वधीक मुंहिंजे लाइ ख़ुशी जी कहिड़ी ॻाल्हि आहे? मां सोचां पियो त मतां परेशान थी केॾां हलंदासीं। मुल्क मौला जो वॾो आहे, हली पाण बि कंहिं कुंड में रहंदासीं जिते का बि परेशानी न हूंदी। मुंहिंजा मिठा, मूंखे तो ते फ़ख़्रु आहे। तूं मुंहिंजे करे माल मिल्कियत मिट माइट छॾे ॾिना। मूंखे पंहिंजी पसंदि ते नाज़ आहे। जानी तूं बि मुंहिंजे करे सभु कुझु छॾे आई आहीं। इन करे त चवां थी, मूंखे पंहिंजी पसंदि ते नाज़ आहे ऐं मूंखे पक आहे जीअं हर राति खां पोइ ॾींहुं थींदो आहे, ईअं ॾुखनि पुठियां सुख बि ईंदा आहिनि। अरे दग व्यंजन खे तव्हां बुझो छो ॾिनो? अरे वलू, तूं अधे वारनि खे तो न बुझो? अरे पुछो ॾे तूं ऐं इल्ज़ाम शरीफ़ माण्हू ते शर्म कर, हया कर। अरे मां काथे न बुझो? भाऊ वारा अशराफ माण्हू था लॻनि, इन्हनि जे पेरें पई माफ़ी वठ। अरे बाहू बधी पेरें पई हिन शरीफ़नि को माफ़ी वठ। अरे हरू भरू मूंसां मज़ाक न कर। अरे बीहो, तव्हांखे मां थो ॿुधायां त माफ़ी कीअं वठबी आहे। हाँ जाने लिफ्ट जा ये आशिक बनी मतलब कुर्बान आए हुकुम कर गाड़ी में दाव तव्हां
मां शहर वेंदमि शहर में तव्हांखे शॉपिंग जी बि मां कंदुसि हुकुम जारी तव्हांजो मां बि हाज़ुर आहियां मुंहिंजी गाॾी बि हाज़ुर आहे हाय अल्लाह तव्हां केॾा न सुठा आहियो मूंखे अम्मा चए पई अकेली शहर न वेंदी कर ज़मानो ख़राब आहे ऐं माण्हू बि ॾाढा गंदा थींदा आहिनि तव्हां त ॾाढा सुठा आहियो हाय अल्लाह जानी तुंहिंजो नालो छा आहे अल्लू छा अल्लू हा अल्लू न ओहो आलिया मुंहिंजो नालो आलिया आहे हा ईअं चओ न आलिया अचो अचो मूंसां गॾु तूं इन रस्ते में करी हाणे अचो खां वठी तूं कारियां तूं न भाऊ हिन मूंखां घुरी कंहिंजे करे मां बीठो आहियां अहिड़ी का न आहे अरे मञा तो लिफ्ट थी न अने ॿियो कारो कीअं थींदो आहे तूं रमना ज़बन खे तूं लिफ्ट ॾे हे त तोखे मां कोन सभु ॿुधायां थो एॾो वॾो तोको मुंहिंजो नालो आशिक आहे मां शहर अचां पियो त औरत जे लिबास में धाड़ियल हुयो जंहिं मूंखां फुर कई आहे साईं मां हुनखे औरत सम्झी इंसानियत नाते मां हुनजी मदद करणु चाहियां पियो साईं मूंखे कहिड़ी ख़बर त ही धाड़ियल आहिनि अच्छा सच चवंदो चई त अकेली औरत ॾिसी तुंहिंजी नियत ख़राब थी ऐं ठॻिजी वएं न साईं अहिड़ी ॻाल्हि न आहे मां हुनजी मदद लाइ बीठुसि तुंहिंजा ॿिया साथी लिकल उहे अची विया उहो त तुंहिंजे मुंहं मां ई ज़ाहिर आहे मां को छोला खपाइण वारो न आहियां मां इंस्पेक्टर असलम आहियां मां माण्हू जो चहिरो पढ़ी सुञाणे वठंदो आहियां ख़ैर मां मञा थो त तूं शरीफ़ माण्हू आहीं तोसां ज़्यादती थी आहे साईं जेकी थी सघे मदद कयो मां ग़रीब आहियां साईं पोएं हफ़्ते में बि अहिड़ी वारदात थी हुई तव्हां नवां आया आहियो उन महिल राणा साहिबु हुयो अच्छा चइजे त इहे हिरियल चोर आहिनि शायदि इन्हनि खे ख़बर न आहे त मुंहिंजो नालो बि इंस्पेक्टर असलम आहे मां चङनि भलनि चोरनि खे न ते नचाईंदो आहियां इहे त मूंखे खुसरा था लॻे साईं इहे खुसरा न पर वॾा चालाक चोर आहिनि साईं वारदात सां इहे था कनि नालो साईं वरी दादन धाड़े लॻो साईं असां बि अॼु सम्झूं था जेका टल करे वारदात कनि था दादन धाड़ेल जा साथी न पर चोरनि मथां मोर आहिनि जेकॾहिं इहे चोरनि मथां मोर आहिनि त मां बि इंस्पेक्टर असलम आहियां चङनि भलनि चोरनि खे न ते नचाईंदो आहियां इहे त मामूली चोरड़ा आहिनि शायदि इन्हनि खे ख़बर न आहे त शेर जे मथां सवा शेर बि थींदो आहे
केर करे पिस्टल हथ में हो। मोबाइल में तो सॾे थो केवल मां अटेंड कयां थो। हेलो मिठा किथे आई? जी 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 जानी ही डॉक्टर अलीमम जो नंबर आहे न? हेलो डॉक्टर अलीमम तो ॻाल्हाई न? जी जी हाँ हाँ न न मां उनजो कंप्यूटर वली मां तो ॻाल्हायां। तू पर तू तो मूंखे डॉक्टर खां बि वधीक भलो तो लगी। अरे सोना डॉक्टर जो तो मिड़ई नालो आहे, इलाज तो रुगो मां सॼो कंदो आहियां। हाँ हुकुम कर तो मूंखे करणो छा आहे? पर ॿुध त मूंखे डॉक्टर खां इलाज न ई कराइणो, ॿियो ई कम कराइणो आहे, समझ तो कर। तू रुगो हुकुम तो करे ॾिस, पोइ ॾिस कंप्यूटर वली मोहम्मद खान जो कमाल त हू छा छा करे थो। हाँ तो पुजानी मुंहिंजी ॻाल्हि गौर सां ॿुध। हेलो जी जी पुलिस स्टेशन। हाँ इंस्पेक्टर असलम तो ॻाल्हायां। जानी खुशखबरी ॿुधायईं। पोइ इंतजार छा जो जानी, ॿुधाए न मूंखे बि खुशखबरी, जल्दी ॿुधाए। मूंखे नौकरी भी मिली आहे, रहाइश जे लाइ क्वार्टर भी मिलियो आहे। सची सच तो चई? हाँ मुंहिंजा मुंठार जानी। पर सुहिणा जेका मां तोखे खुशखबरी ॿुधाइण वारी आहियां न, ॿुधंदे न छिरक निकिरी वेंदई। इहा ई त खुशखबरी हुई तोखे जेका ॿुधाइण वारी हुअसि। बाए। ही छा थो करी? तू यूसुफ आई न? हल हल निकल कर, हल जल्दी हल। खुदा के वास्ते
केरु आहे ऐं तव्हां केरु आहियो? सर ये असांजो भाउ आहे, असां ॿई भाउर हिनजी ॻोल्हा जे लाइ निकिता हुआसीं। हाणे हाणे असांखे लाश मिलियो आहे सर, असांखे लाश हिनजी ॻोल्हा में छा ही गुम थी वियो? भाउ असांजो गुम कोन थियो। पहिरियां बाबा इनखे घरां कढी छॾियो छो त हिन प्यार जो परणो कयो हुयो ऐं काल चयईं त हिनखे ॻोल्हे अचोसि। असां ॻोल्हींदा जॾहिं हिते पहुतासीं त भाउ जो लाश मिलियो सर, भाउ जो लाश लाश मिलियो। सर्कल घरां निकितासीं भाउ खे ॻोल्हण जे लाइ। रस्ते ते आयासीं मोटरसाइकिल फुरिजी वई ऐं हाणे हिते हुआसीं त पोइ ठका थियो ऐं हिते आहियूं त भाउ जो लाश मिलियो आहे सर, भाउ जो लाश मिलियो आहे। अच्छा, मूंखे बि त छोकिरी फ़ोन करे हिते घुरायो त पोइ पक सां ये छोकिरी जा वारिस हूंदा। तव्हां को बि फिक्र न कयो, मां तव्हांजे भाउ जे कातिल खे ॻोल्हे उनखे उन जे अंजाम ताईं ज़रूरु पहुचाईंदुसि। इहो तव्हां खां इंस्पेक्टर असलम जो वाइदो आहे। छा मसलो आहे रज़िया? ख़ैर त आहे? साहब ही मुंहिंजे मुड़ुस जो कातिल आहे। हिन मुंहिंजे मुड़ुस खे मारियो आहे। मुंहिंजे मुड़ुस खे मारे मूंखे अगवा करे खणी पियो वञे। साहब मूंखे बचाए हिन खां। साहब ही मूंखे बि मारे छॾींदो। बचा साहब, बचा मूंखे। रज़िया, हे तूं छा चएं थी? मां तुंहिंजे मुड़ुस खे मारियो आहे ऐं तोखे अगवा कहीं थो वञा? खबरदार, फरार थियण जी कोशिश न कजांइ। शायद तोखे ख़बर न आहे त मुंहिंजो नालो इंस्पेक्टर असलम आहे। मां चङनि भलनि चोरनि खे ना ते न चाहींदो आहियां। तूं इहो ड्रामो करे मूंखे बेवकूफ़ नथो बणाए सघे। सही मां बेकसूर आहियां, मूंखे का बि ख़बर न आहे। साहब भली तव्हां हिन जी तलाशी वठो। जे पिस्टल सां मुंहिंजे मुड़ुस खे मारियईं न, उहो हिन वटि अञा आहे। तव्हां भली ॾिसोसि। अञा बि चईं थो मां बेकसूर आहियां? सही मां बेकसूर आहियां, इहो को इल्ज़ाम आहे मूं ते? तव्हां हाणे वञो पंहिंजे घर, मैयत दफ़नाए पंहिंजे सहुरे ऐं ॾेरनि खे वठी अचिजांइ। पहिरियां FIR कटरायो, पोइ मां ॾिसां थो हिनखे त कीअं थो ही ड्रामा करे। शायदि हिनखे ख़बर न आहे
त मुंहिंजो नालो बि इंस्पेक्टर असलम आहे। मां चङनि भलनि चोरनि खे नह ते नचाईंदो आहियां। ही वेचारो बि तितर वांगुरु ॿोलींदो। तव्हां वञो भली। हल हल वे गाड़ी हल। साईं असांखे छॾियो, असां मिसकिन माण्हू आहियूं। गरीब आहियो, छोरा ॿार आहियो, तव्हां कंदा छा आहियो? साईं असां जेको न छोरा साईं असां हे बहू ॿुधाए थो मां, असां जेको आहे न मज़दूरी कंदा आहियूं। मज़दूरी कंदा? अरे मज़दूरी जो मांडो अथव? बेरोजगार आहियूं साईं, नौकरी जी तलाश में आहियूं। क़ुरान अरे वरी कूड़, सच ॿुधाए छा कंदा आहियो? साईं कसम मज़दूरी कंदा आहियूं, कसम सच्ची ॻाल्हि थी। अरे मज़दूरी जहिड़ी शिकिल अथव? अरे कूड़धोणी, तू तो मां के मेले में बगल खतरो तो लगी। नसे मजूरा अरे ये मुच्छा कूड़, वीआईपी कपड़ा, वीआईपी बूट लगे तो का एसडीएम तो ऐसा ना कूड़धोणी। अरे सच ॿुधाए, तू डॉक्टर आहीं या वकील? सही हो, मां डॉक्टर मां। अरे तू ॿुधाए? सही मां कंपाउंडर आहे, डॉक्टर है, मां कंपाउंडर आहे। अदा ये कंपाउंडर न पर मेडिकल वारो थी, मेडिकल वारो लगे छा है, पक्के मेडिकल स्टोर वारो आहे। अरे सच ॿुधाए, तू मेडिकल स्टोर वारो आहीं? हाँ सही मां मेडिकल स्टोर वारो आहियां। अदा मेडिकल वारा हे वॾा हरामी थींदा थी, हे नकली दवाइयूं रखी वेठा हूंदा थी। सही मूंखे ख़बर कोन्हे साईं। अरे हेॾे तोखे ख़बर न आहे, बाक़ी असां ख़बर हूंदी। अरे सच ॿुधाए, नकली दवाइयूं अथई न? सही नहीं, डॉक्टर ख़बर है। साईं मांखे ख़बर न आहे साईं। सच ॿुधाए। साईं मांखे ख़बर न आहे, सच्ची ॻाल्हि आहे। हे स्टोर हे हलाईंदो आहे न, हिनखे ख़बर हूंदी साईं। अरे ॿुधाई तो ये हणाई बंदूक मोकिलियाई मथे मुल्क ते। दौड़े साईं असां वटि नकली दवाइयूं आहिनि। अरे कहिड़ियूं दवाऊं असांखे ॿुधाए, असां न वठूं। अदा पर साल मां हिन खां गोरी वरिती मथे सूर जी, पर अहिड़ा कमीना आहिनि जे मूंखे गोरी अची दस्तनि जी। सॼो ॾींहुं सुबुह खां वठी शाम ताईं मुंहिंजो लेटरिन ॾे ईंदे वेंदे ॾींहुं गुज़री। बाग में ईंदी न दवा या छा गोरी जो नालो शीशाप ईंदी न, हाणे उनजी जाइ ते किधर छाप आई आहे, उहा विकिणंदा आहियूं बाबा, उहा विकिणंदा आहियूं धाड़ियल साईं। अरे हलाए तूं वरी कूड़ी शायद मां मां छा तो वांगुरु सफ़ा कूड़ो आहे छा चटरा? न साईं मां न हलाईंदो आहियां, हिनखे सॼी ख़बर अथव। अरे वरी बस साईं हे ॾिसो। अरे घणी लबाड़ न हणो, पंहिंजे मालिकनि खे फोन कयो त मूंखे पूरा 50 लख ॾेई वञनि। धाड़ियल साईं असांजो आहे केरु कोन त फोन कंहिंखे कयूं। साईं तव्हां मूंखे छॾियो, मां पैसा ॾेई हिनखे वठी वेंदुमि भाउ, मूंखे तव्हां छॾियो। साईं हिनखे न छॾियो, ही भॼी वेंदो। मूंखे छॾियो त मां तव्हांखे पैसा ॾेई हिनखे छॾाए वेंदुसि। अरे चओ था त असां लावारिस आहियूं, एतिरा पैसा किथां आणींदव? न साईं, मुंहिंजा पैसा बैंक में रखियल आहिनि, मां बसि वेंदुसि कढाए करे तव्हांखे ॾींदुसि, पोइ हिनखे छॾाए वेंदुसि भाउ, मूंखे तव्हां छॾियो। हा साईं, हे मुड़ुस जवान ॾिसो सुरीला जेके असांखे घर वेठे पैसा पहुचाईंदा। अॼुकल्ह माण्हू मुर्शिद खे घर वेठे ॾन कोन था पहुचाइनि, हे असांखे पैसा पहुचाईंदा। जवान ॾिस सुरीला। अरे तव्हां त लॻो ई बिशनी था। कूड़ो जो पुट थे
ते मूंखे तव्हां छॾियो त मां किथां न किथां चोरी चकारी करे हिन निभागे यार खे छॾाए वेंदुसि। ख़ामोश। तव्हां मूंखे पहिरियां इहो ॿुधायो तव्हां कंदा छा आहियो, न त तव्हांजे सीने में अहिड़ियूं गोलियूं ठोकींदुसि तव्हांखे कंदुसि जहन्नम रसीद। साईं, असुल ॻाल्हि इहा आहे जो असां ॿई चोर आहियूं, शिकार जी तलाश में हुयासीं पर खुदि शिकार थी वियासीं भाउ। अच्छा त तव्हां चोर आहियो पर असां बि चोरनि मथां मोर आहियूं। अड़े इहा ॻाल्हि ॿुधी अथव न त शेर जे मथां सवा शेर हूंदो आहे, उहे असां आहियूं। हाणे ॻाल्हि सम्झ में आई त कम सॼा तव्हां था कयो ऐं केस वरी सभु असां ते था लॻनि। तव्हांजे कए जी लोड़ असां था लोड़ियूं। असांखे तव्हांजी घणे अरसे खां तलाश हुई, अॼु मस हथ आया आहियो। अदा हिननि खे गोली हणी मारे छॾियो, अॻिते केस त न वधंदा। भाऊ दादन, जेकर हिन ॿिन्ही कमीननि खे न मारियोसीं न त केस वञी हज़ारनि ते पहुचंदा। पहिरियों त हिननि खां माल त वसूल कयूं, जेको इन्हनि असांजो नालो इस्तेमाल करे ऐं माल गॾु कयो आहे। ॿुधाए फुर जो माल किथे लिकायो अथवे, न त ॿिन्हिनि खे वण में टंगे बीहाईंदोसांव। साईं, दादन साईं असांखे छॾियो, मां वञा थो। जेको असां माल गॾु कयो आहे उहो सभु खणी थो अचां भाउ, तव्हांजे हवाले थो कयां। से असां ॿई गॾिजी था वञूं, जेको माल आहे न उहो सभु गॾु खणी था अचूं। तव्हां एॾा भला आहियो, तव्हांखे तो छॾियूं, तव्हां वरी पोइ वापसि मोटी ईंदा, ईअं न? साईं जॾहिं कोन मोटियासीं त तव्हां खां पोइ असां से परे त न आहियूं न भाउ। न न, ईअं न थींदो, असां तव्हां सां पाण गॾिजी हलंदासीं। ठीकु आहे साईं, जीअं पोइ तव्हांजी मर्ज़ी भला। छोड़ियो त सयूं। अड़े गन खोलियो, गन खोलियो। छोड़ियो। तव्हांजो मक़सदु आहे त यूसुफ बेकसूर आहे ऐं मां बेवकूफ़ आहियां। न साहब, तव्हां सुठा ऑफिसर आहियो। असां तव्हांजी तारीफ़ ॿुधी आहे ऐं असांखे यकीन आहे त तव्हां असांजी ॻाल्हि ज़रूरु सम्झंदो। सर, अवां जी जांच में यूसुफ कातिल निकितो, असां मुलाक़ात लाइ बि न ईंदासीं। साहब छा कोशिशि करे सम्झण जी, तुंहिंजो भाउ कातिल आहे, मां जमादार आहियां अब्दुल हक, पैसा न कंदो आहियां नाहक। छोकिरी खून कंदे पंहिंजी अखियुनि सां ॾिठो आहे यूसुफ खे ऐं हू छोकिरी खे अगवा कयूं पियो वञे। मां ख़ुदि उनखे पिस्टल समेत गिरफ़्तार कयो आहे ऐं तव्हां चओ था त हू बेगुनाह आहे। हाणे या त तव्हां चरिया आहियो या पोइ मां चरियो आहियां। अचो अचो, ये आहिनि फरियादी। तुम्हारा प्रिया टुकड़ा वेहो। तो भला तव्हांजो वालिद साहब न आयो? साहब, असांजे घर में हिकु जनाज़ो न पर ॿ जनाज़ा निकिता अथई। ॿियो वरी कीअं बाबा? साईं, बाबा जी अदा मिठड़े दिलदार जी ख़बर ॿुधी दिल जो दौरो पियोसि ऐं उहो बि फौत थी वियो बाबा, उहो बि फौत थी वियो। इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। साहब, असांजो हिकु खून न बल्कि 2 खून थिया अथई। असांजे पीउ ऐं भाउ जा कातिल गिरफ़्तार कयो। तव्हां दिलजाए कयो, कातिल गिरफ़्तार थी चुको आहे ऐं हा, तव्हां सिर्फ़ FIR कटरायो, बाक़ी फरियादी हुनजी घरवारी थींदी या तव्हां भाइनि मां को हिकु थींदो। छा साहब, कातिल गिरफ़्तार थी वियो आहे
ऐं असांजी भाॼाई ज़िंदा आहे। छो भला तव्हांखे ख़बर न आहे कातिल खे तव्हांजी भाॼाई गिरफ़्तार करायो, उहा वरी कॾहिं मरी वई? इंस्पेक्टर साहब, भाॼाई खे त असां ॾिठो ई न आहे, हू किथे आहे ऐं हुन कीअं कातिल खे गिरफ़्तार करायो? छा काल्ह तव्हांजी भाॼाई तव्हां वटि कोन पहुती घर? जंहिं ॾींहुं अदा दिलदार शादी करे आयो न, उन ई ॾींहुं भाॼाईअ खे घर वठी आयो। बाबा उन्हनि खे दड़का ॾिना त उहे ॿई घर छॾे हलिया विया। हिन महिल ताईं का ख़बर न आहे। हाणे सिर्फ़ु असांखे पंहिंजे भाउ जो लाश मिलियो आहे ऐं भाॼाई जी का ख़बर ई न आहे। ओह माय गॉड, शायदि उनखे रस्ते मां वरी अगवा कयो वियो आहे। ॿुधो था न, अञा चओ था त यूसुफ बेगुनाह आहे। यूसुफ वारनि छोकिरी जे वारसनि खां पैसा वठी उन जे मुड़ुस खे क़तल कयो ऐं छोकिरी खे वारसनि हवाले करण जो ज़िमो खंयो आहे। उन करे ई उन छोकिरी खे वरी काल्ह अगवा कयो वियो आहे। यूसुफ तव्हांजे भाउ जो कातिल आहे जेको गिरफ़्तार आहे ऐं ही उन जा वारिस आहिनि जेके चवनि था त हू बेगुनाह आहे, जॾहिं त मूं उनखे जाइ वारदात तां पिस्टल समेत पाण गिरफ़्तार कयो आहे। तव्हांजी भाॼाई खे अगवा कयूं पियो वियो जंहिंखे मूं गिरफ़्तार कयो आहे, पर मूंखां इहा ग़लती थी वई जो मां उनखे तव्हां ॾांहुं अकेलो मोकिले छॾियो, जंहिंजे करे यूसुफ जे साथियुनि वरी उनखे अगवा कयो आहे। ख़ैर, मुंहिंजो नालो बि इंस्पेक्टर असलम आहे। चङनि भलनि चोरनि खे न ते नचाईंदो आहियां। मुख्य जवाबदार त मूं वटि गिरफ़्तार आहे ऐं ॿिया उहे बि मूंखां बची न सघंदा। अच्छा इंस्पेक्टर साहब, इहे आहिनि असांजा दुश्मन। इंस्पेक्टर साहब, हाणे तव्हां छॾे ॾियो, असां पाण ई हिन सां पलांद कंदासीं, असां पाण ई वठंदासीं हिन सां बदिलो। तव्हां छॾे ॾियो इंस्पेक्टर साहब, तव्हां छॾे ॾियो बसि। भाऊ असां बेॾई आहियूं, तव्हांजो पाप पाणी पियो, असां ॾंड ॾोह भरण लाइ तयारु आहियूं। असां ॾंड ॾोह वठण वारा न आहियूं, हाणे मैदान थींदो मैदान। खामोश, ही तव्हांजी औताक न पर थाणो आहे, थाणो। ईअं न थिए जे मां पंहिंजा असूल विसारे वेहां ऐं पुलिस वारा असूल इस्तेमाल कयां। बहितर इन में अथव त हितां चुपचाप हलिया वञो ऐं मूंखे पंहिंजो कमु करणु ॾियो। छा साहब एतिरो शरीफ़ आहे तॾहिं एतिरो था ॻाल्हायो? साहब, तव्हां पंहिंजो कमु कयो ऐं असां पंहिंजो कमु था कयूं। अच्छा था तव्हां ॿ टे ॾींहं एहतियात कयो जेतिरे ताईं मामिलो थधो थिए ऐं मां बि कंहिं नतीजे ते पहुची सघां। साहब, हुनमें खादिम ऐं मुंहिंजो कहिड़ो ॾोह आहे जो असां घर में लिकी वियूं? तव्हांजो इहो ॾोह आहे त तव्हां कातिल जा वारिस आहियो। साईं, असां कातिल जा वारिस आहियूं, कातिल त न आहियूं। ऐं यूसुफ बेक़तल खां इनकारी आहे। अॼु असांजो मुआशिरो एतिरो त ख़राब थी वियो आहे जो करे हिकु थो ऐं उन जी सज़ा सॼी बिरादरी खे मिले थी। ॾिसनि था त ही मुखालिफ़ जी ज़ात वारो माण्हू आहे, चाहे हू उन्हनि जे मुखालिफ़नि खे सुञाणींदो ई न हुजे, उनखे बि मारियो छॾे। मूंखे अफ़सोस आहे अॼु जी सिंधी क़ौम ते। वाक़ई में साहब, ये ॻाल्हि तव्हांजी सची आहे। इन्हनि जे करे कबीलनि में वॾा झेड़ा था थियनि ऐं 100,000 माण्हू मारिजी था वञनि। उन करे चवां थो त एहतियात खां कमु वठो, छो त हाणे वक़्तु तमामु ख़राबु हली रहियो आहे। हदीस पाक में आहे त जॾहिं क़त्ल करण वारे खे बि ख़बर न हूंदी त मां हिन खे कहिड़े ॾोह में मारे रहियो आहियां ऐं मरण वारे खे बि इहा ख़बर न हूंदी
त मां कहिड़े गुनाह में मरी रहियो आहियां, उन वक़्तु सम्झो त क़यामत तमामु वेझी। ठीकु आहे साहब, असां हाणे हलूं था। साहब, मुंहिंजे भाउ यूसुफ जी भारत अथव। मुझे ख्याल में हिते आ। पक्को हिते आ। बस हिते आ त बिहो और को अचे सही न। अरे बैठो पड़े। अरे हिन खे त कोडर हलाइण नथी अचे। वठे असां जंगल कोडर। मूंखे ॾे कोडर। असांजा माल खाई फुला खाओ, भेणा कोडर ई कोन थी हलाइण अचेव। अरे अरे तू सही कर, तू हिन हाजन खे ॾे। हे माशाल्लाह डंडो ॾाढो आहे, हे पाणी खोटींदो। ॾिस कोडर, हाजन वठ, हिम्मत कर वठ। अरे मूंखे ॾे कोडर। जेकॾहिं खज़ानो हिते न निकितो ई न, पोइ यादि थियो त वरी मार टिकण टिकण कुटींदो सां। हा मोतबर आहे। खजाना काथे पक्की मिटिया बात है की अंधन पूरियो। अरे काथे आने भागो, खजानो अध मौत करे छड़े तो। यो साईं हे भूलजी वियो आ। मुझे ख्याल में वो हुते आ खजानो, वो हुते थोड़ो परियो। हां बा थोड़ो परियो। अरे चंडल असा के बाकी ते हरू भरू हडाण आया वे, माराए रखियो तो भेणा। अध सा असा तो इते ही निकरी वा। अरे दा दाड़ेल तमा जे खौफ को असा बिन जो दिमाग कम करण छॾे ॾिनो आ। साईं वो हिते आ मुझे ख्याल में हिते आ, बस पक्को हिते आ। हे बाकी हे गाना मुर्स छो माराए विदा। साईं हिन जो चयो त तव्हां जे खौफ को असा जो मगज कम न तो करे, हिते आ बस।
साईं ॻाल्हि ॿुधो न हिते आ हिते आ खज़ानो आहे साईं खज़ानो आहे मरी पायो हाणे मुर्सी करो अहिड़ियूं कोट हाणे धून मटायो न हुन धून सां मटायो न हुन सां सां मटायो साईं तव्हां सची ॾियो निभागन लोड़ा मारे दो हां अरे बी अलीगुल असां पंहिंजी जवानी तोखे ॾे अरे कूड़ हणी था आहे कुछ कोन हरू भर लोड़ाईंदा पाण आहे सही इते ही आ पक बस इते ही आ हाँ सही इते पक बस मां चयो न इते ही आ अदा थाड़े ना हाने सो दिमाग कम करे तो इते आ इते मिठे नूर जो कसम आ इते आ या जगह है माई मांची वाकिफ आ हेडिया माई हेडिया ओ हेडिया माई इन जग में छा थई लस्सी दही या पानी इनमें थादल आ मुर्सरे खणी थी वञा ओ खाटी पियो तो करे असां जो उनको साथ हो वने तू वरी थादल मुर्सरे खणी थी वञे अरे वठी जेस
वलू ही मुसीबत में कम अचण वारी केर आ? अरे मूंखे कहिड़ी ख़बर, मां त हिनखे सुञाणींदो बि न आहियां। जंहिं तव्हांजे ॾुखे वक़्त में मदद कई उहा त तव्हांजी सजण हूंदी न, दुश्मन त कोन हूंदी। इहो तव्हांजो एहसान आहे, पर तव्हांजो छा नालो आहे? मुंहिंजो नालो रज़िया आहे। डॉक्टर अली मोहम्मद आहे न, उन सां प्यार करण लाइ पंहिंजो घर छॾियो अथमि। अलाए छो 2 ॾींहंनि खां हुनजो नंबर बंदि आहे। छा अवां रज़िया आहियो? मां आहियां डॉक्टर अली मोहम्मद। मां एतिरी मुसीबत में हुयुसि, तव्हां अखियुनि सां ॾिठो न, इन करे बंदि हुयो नंबर मुंहिंजो। अच्छा त तूं डॉक्टर अली मोहम्मद आहीं? हा 9198 535 इहो ई त हुयो न, मुंहिंजो नंबर हुयो। मां कंप्यूटर वली मोहम्मद। तव्हांजी क्लिनिक किथे आहे? हा उहा त अॻ में हुई, पर हाणे कोन्हे क्लिनिक। हिन निभागे वल्लू जे करे क्लिनिक ते वई, पर कुटको बि मिलियो। इहो भला वरी कीअं? हा उहो इन्ही करे जो मसलो इहो हुयो त सुई हुई हिकिड़ी औरत खे हणणी हुई, ॿार ॼमण वारी। मां हिन चंडरे खे चयो त उहा माई ईंदई उनखे हणजां। हिन वरी ॿियो मरीज़ अची वियो हमरा, उनखे ठका कढाई। ओ जेको उन्हनि असां सां हशर कयो न, दुनिया ॾिसण वारी कसम आहे, चंडरो के जाइ जो। मूंखे कहिड़ी ख़बर त इहा सुई औरत खे वेम दौरान हणबी आहे। हुन हमरा अचो मूंखे पेट में सूर आहे, मां चयो इहा बि सूर जी सुई आहे त हणी कढीमांसि। अच्छा त माना डिलीवरी वारी सुई मर्द खे हणी छॾी। पोइ त इहो असर थियणो हो न। भला हाणे पोइ पाण शादी करियूं? हा शादी बि कंदासीं, पर उन खां अॻु में तोखे मुंहिंजो हिकु कमु करणो आहे। हा सोहणा, हिकु कमु छा 1000 कम बि हुजनि न त को मसलो ई न आहे। ॿुधाए। त पोइ मुंहिंजी ॻाल्हि ॿुध, कनो थी। मसलो ई न आहे, ईअं सम्झ इहो तुंहिंजो कमु थी वियो। साहब जालिम मुझे आदम के मारे गया, आई मां भजी जान बचाई जाए। अच्छा रोशन है गुलजार नमया जमादार हक जी वञो रोशन ऐं गुलजार खे गिरफ़्तार करे जो ऐं लाश खे खणाए वठो। हुकुम साईं तुंहिंजो। साहब हिकु माण्हू मुझे पोयां लॻो, पर मां लिकी पंहिंजी जान बचाए भॼी आयसि। माण्हू तो सुञाता रोशन या गुलजार? साहब मूं हिकु माण्हू ॾिठो, उनखे बि मुठ ॿधल हुई जेको मुंहिंजे पोयां लॻो।
अलाए छा थी वियो आहे असांजी सिंधी क़ौम खे। जवाननि जा जहिड़ा त जवाननि सां हूंदा आहिनि। अॼु न त हू औरत खे माफ़ था कनि ऐं न नंढनि ॿारनि खे। अफ़सोस, सद अफ़सोस। साहब मां हला? तव्हां भली हलो। मां लाश कारवाई बाद तव्हांखे मोकिले थो ॾियां। ऐं हा, जेकॾहिं तव्हां घर में को ख़तरो महसूसु कयो त भली मुंहिंजे घर हलो। न साहब, मां पंहिंजे घर में ई रहंदसि, भले मूंखे बि मारे वञनि। हाणे हिन दुनिया में मां अकेली ज़िंदा रही छा कंदसि? तव्हां मायूस न थियो, मायूसी गुनाह आहे। साहब ॿियो छा कयां? भाउ जेल में आहे, सौट जो सहारो उहो बि दुनिया छॾे हलियो वियो आहे। हाणे मां कंहिंजे सहारे जियां साहब? मां हिन दुनिया में छा कयां रही? अल्लाह ते भरोसो करियो। अल्लाह साईं जेकॾहिं हिकु सहारो फसींदो आहे त ॿियो सहारो ज़रूरु ॾींदो आहे। ठीकु आहे साहब, पर भाउ यूसुफ खे खादम जे मरण जी ख़बर न ॿुधाइजो। हू अॻ में ई ॾाढो परेशान आहे, ही सदमो बर्दाश्त कोन करे सघंदो। मां हाणे हलां थी साहब, हलां थी। अच्छा तव्हां भली हलो, अल्लाह चङाई कंदो। साईं मजबूरी आहे, विष्णु पैसा कढी आया आहिनि, तॾहिं त मां ही पंहिंजो चौपट थो कयां। केॾो जवान आहे, ये कहिड़ो तरीक़ो कयो थी? इज़ी पैसा छो नथो घुराए? मोबाइल बि किशनी कढी आहे न। तव्हां मूंखे पंहिंजो मोबाइल ॾियो, पोइ हुन खां मां वटि ॾिसां थो, ट्राई कयां थो नंबर। मुंहिंजे मोबाइल में बैलेंस ई न आहे, मूंखे लॻे थो पिछड़ी थो, किथे मुंहिंजो मोबाइल न खणी वञे। हल हल निकिर ॿाहिरि, हल किसको। असां हीअ चौंपल ऐं टॉल नथो वठी, भला हाणे हीअ टोपी भला वठि। वञी कंहिं ॿिए मुरीद जी पाड़ पट। अलाए कहिड़ा माण्हू तव्हां चओ था त खातम खे तव्हां नाहे मारियो, ॿियो भला हुन जी कंहिंसां दुश्मनी? जेकॾहिं उनखे तव्हां नाहे मारियो त पोइ मां मारियो आहे छा? असां सच था चऊं त उनजे मरण जी असांखे का बि ख़बर न आहे। इंस्पेक्टर साहब, जेकॾहिं असां खादिम जो क़त्ल कयो आहे त लिकायूं छो आहे? वो भी तो असांजो लाड़ो आहे हुन ॾे। ऐं असां फ़ख़्र सां चऊं था त असां पलांद कयो आहे। साहब असांखे इहा ॻाल्हि ॿुधी ॾाढो ॾुख थियो आहे त असांजे दुश्मन खे को ॿियो मारे वियो आहे ऐं असां हाणे पलांद कंहिंसां कंदासीं? इंस्पेक्टर साहब, रुगो अफ़सोस असांखे इहो आहे त असांजे दुश्मन खे क़त्ल केरु ॿियो थो करे ऐं इल्ज़ाम असां ते लॻो आहे। मूंखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे। तव्हां चओ था त खादिम खे असां नाहे मारियो, उन यूसुफ खे कुटे कुटे थकिजी पियो आहियां। उहो बि चए थो त मां बेगुनाह आहियां। आख़िर इहे माण्हू मारिया आहिनि त मारिया कंहिं आहिनि? यूसुफ खे इलाक़े मां कढी अच। यूसुफ तूं चईं थो त मां बेगुनाह आहियां, त पोइ तूं उन छोकिरी सां गॾु कीअं हुएं? सर तव्हां इन ॻाल्हि खे छॾियो, तव्हां मूंखे गोली हणी मारे छॾियो। जंहिंसां मूं प्यारु कयो, जंहिंखे मूं सभु कुझु सम्झो, उन ई मूंखे धोखो ॾिनो। हाणे मां ज़िंदा रही छा कंदुसि? छा तूं बि रज़िया सां प्यारु कंदो हुएं? साईं मूंखां तव्हां कुझु न पुछो। जेकॾहिं तव्हांखे मूंखां ज़बरदस्ती क़त्ल मनाइणो आहे त पोइ मूंखे कोर्ट पेश कयो। जज जे अॻियां इक़रार कंदुसि, पोइ भले मूंखे फाई ॾेई छॾे। जुदा जुदा लाकअप कयो। जी हाँ जमादार अंकल रखो, पैसा रखा तो ना रखो।
मामलो गड़बड़ जरूर है। रज़िया दिलदार सां प्यार जो करणो पियो, यूसुफ सां प्यार जो नाटक कयो, उनखे ॿधाए हली वई, पाण ग़ाइब आहे। हाणे मूंखे ई कुझु करणो पवंदो। असली तजुर्बो। यो ख्याल करिया फकीर खलो थी रे खलो थी थोड़ो चो थोड़ो ही अति अब हे जो कोन रखाए थो हे भैया ना अजर दींदो आ हे बी हे खुलिया जो कोन रखाए थो हे दिस रखाए थो बा सामरी काथे थो मा त ना बिन वेचारो अब यो आवाज बुतो होंदे ना हे दिस हां ओयो हाँ वाह हाँ न एड़ी काई गाल ना है हाँ एड़ी काई गाल ना है अल्लाह बच्चन मोशार कंदो बाबा अब हे जो बात हे वट हे वठाए तो हां हे कोई खुला दी हे वट ठीक है ना अल्लाह बच्चन मोशार कंदो बाबा अल्लाह अजर दींदो अब यो मन हे तो भी खड़ो थी ख्याल करिया थोड़ा हां सही है ना हाँ चल मार में खराब नहीं मैं वडा अल्लाह ताला हाँ वन पे चाय जब लिखता किसनी ये जगह बचे पिया ये ही खयूं वया मक़सद लाइ निकितो आहियां पहिरियां उहो मक़सद पूरो थिए इन फिशिंग खे बि ॾिसी वठंदुसि अल्लाह जे नाले खैर मिले ढारे यारो फकीर आहियां हथ जूं लकीरां ॾिसी दिलि जो हाल ॿुधाईंदो आहियां नाबिन थो लॻी पोइ हथ कीअं ॾिसंदो आहीं मां हथ जूं लकीरां हिन अखियुनि सां न पर दिलि जी अखियुनि सां हाल ॿुधाईंदो आहियां
जूं लकीरां हिन अखियुनि सां न पर दिलि जी अखियुनि सां ॾिसंदो आहियां। जे दिलि जो हाल सही न ॿुधायां त नज़रानो न ॾिजांइ ऐं हिन फ़क़ीर खे धिका ॾेई ॿाहिरि कढी छॾिजांइ। हथ ईअं ॾिसबो आहे छा? मां तव्हांखे चयो न त मां दिलि जी अखियुनि सां ॾिसंदो आहियां। चङो, ॾिसी चङी तरह मूंखे मुंहिंजी क़िस्मत जो हाल ॿुधायो। तोखे ॾाढा ॾुख मिलियल आहिनि। तुंहिंजो भाउ जेल में आहे ऐं तुंहिंजे सौट खे क़तल कयो वियो आहे। तुंहिंजे भाउ जी सज़ा तुंहिंजे सौट खे मिली ऐं हाणे तूं परेशान आहीं त मां कातिल जी भेण आहियां। न आहे मुंहिंजो भाउ कातिल, तूं कूड़ो आहीं। जेकॾहिं तुंहिंजो भाउ कातिल न आहे त पोइ उहो जेल में छो आहे? मुंहिंजो भाउ बेगुनाह आहे, उनखे फसायो वियो आहे। जंहिंसां हू प्यार कंदो उन्हीं उनखे फसाए छॾियो। कंहिंसां प्यार कंदो ऐं हुन छो फसायो अथसि? मुंहिंजे भाउ जो रंग नंबर तां रज़िया सां राब्तो थियो। उन्हीं मुंहिंजे भाउ सां शादी जा वाइदा कया हुया। पोइ वरी अचानक रज़िया जो नंबर बंदि थी वियो ऐं मुंहिंजो भाउ बेचैन रहण लॻो, परेशान रहण लॻो। ऐं हिकु ॾींहुं अचानक रज़िया जो फोन आयो ऐं मुंहिंजो भाउ पिस्टल हथ में खणी कावड़ में निकिरी वियो। ऐं पोइ ख़बर पई त अदा क़त्ल करे जेल वञी पहुतो आहे। जॾहिं मां अदा जी मुलाक़ात लाइ वयसि त अदा ॿुधायो अॻु में रज़िया फोन कयो ऐं वरी चयो त हेलो यूसुफ जानी, किथे आई? छा हाल आहे? हाँ जानी, मां त ठीकु आहियां, पर तुंहिंजो नंबर छो बंदि हो? सुण, मां तोखे छा ॿुधायां। मां त तोरे अचां पई तोसां मिलण, पर रस्ते में ठगन जे वर चढ़ी वियसि जिन मूंखे कैद कयो आहे। छा तूं कैद में आई? हाँ हाँ, मां सच थी चवां, मुंहिंजी ज़िंदगी वागुन जे वात में आहे। यूसुफ, जेकॾहिं मूंसां सचो प्यार करींदो न त मूंखे हितां छॾाए वञ। मुंहिंजे भाउ जे पहुचण खां पहिरियां कंहिं माण्हू खे क़त्ल करे कातिल फरार थी रहियो हो। अदा यूसुफ हुया फायर हणण जी कोशिश कई त छा तो करे? तू यूसुफ आई ना? हल हल निकल कर, हल जल्दी हल। वरी उन वक्त रज़िया अदा यूसुफ जो हथ पकड़े हुन सां गॾु फरार थी वई। शहर पहुचण खां पोइ वरी अदा यूसुफ खे फसायो, अलाए पाण काॾे हली वई। साहब, तव्हां? हा मां। जेको राज़ यूसुफ सख़्त तशद्दुद जे बावजूद ॿुधाए न सघियो, उहो राज़ वठण लाइ मजबूरन मूंखे इहो रूप कयो। साहब, खुदा जे वास्ते असांजी मदद कर। मुंहिंजो भाउ बेकसूर आहे साहब। साईं, मां मज़लूम आहियां, मूंखे